हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। बजार भाउ घटी गयो, ओड्न्या कामलाको, मान्स बैरी कोइ हुनैन बैर मामलाको। दै खाया ददल्की हुन्छे, घिउले हिक्ला गन्छे, हल्का फुल्का हरकतले मनमा दिक लागन्छे। कसैको व्यवस्था निको, कसैको मन निको, कसैकी घसारी निकी, कसैको बन निको। खापडी दुधकी सुर्ता, गाईपालाकी लाज, कि बिरायो परेवाले क्याइ खान्नो छै बाज। छल्कनी कर्णाली काली, छल्की बग्दी सेती, नखाना फलकी सुर्ता, क्या न लाग्दी एती। धन हुन्याथाइ मन नहुँदो, मन भया धन छैन, धन रे मनको जोडा क्याकी लाइ हुनैन। भक्ति राखी भगवानको पूजा होला कैल, भाउ क्याले घट्न लाग्यो माटी तेरो ऐल। ऐसरे आराम खोज्या मान्सको परानी, जिन्दगी माटीको भाँडो भैजाँदो खरानी। सत्कर्मी पुरुष गया कठै कठ भन्दा, दुष्कर्मी गयाका दिन कोइ पन नगन्दा। कृति मात्तर रैरन्या हो मान्सले गर्याको, राजा जान्या जोगी जान्या को छैन मर्याको। मिल्याको मनुष्य चोला सत्कर्म अर्नु हो, संसार फुलकी भाडी पिरता भर्नु हो। एक्लै आउनु एक्लै जानु, कोइ छैन साथमा, जिन्दगी बनाउन्या कसी आफ्नै हातमा। गीत गाया बैरागी भन्दा नगाई मन मान्दैन, गीत गाउन्या झलना लाउन्या अरु म जान्दैन। तेरोइ छ आसरो ठुलो ओ चिलिम चढी, म भौतै कर्जालु भया तेरो कर्जा पडी, म भौतै कर्जालु भया तेरो कर्जा पडी। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। वरिष्ठ देउडा साहित्यकार देउडिया केशव पाण्डेय आँसुजीले भागेश्वर गाउँपालिका 5 चुल्ला डडेलधुराका मित्र मगरकोट डडेलधुरा बठे कसैको व्यवस्था निको कसैको मन निको शीर्षक राखबर लेखिराइ थ्यो। बजार भाउ घटी गयो ओड्न्या कामलाको, मान्स बैरी कोइ हुनैन बैर मामलाको। भौती निको रचनाकीलाई भौत भौत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार देउडिया केशव पाण्डेय आँसुजीलाई। रे तमलाई लगै धन्यवाद छ हुक्का चिलिम सुण्नैकीलाई। आज लगै तमले ऐतरै बठे रेडियो खोलिबर बस्तिया, भौत भौत धन्यवाद छ तमलाई। रे 8 बजीबर 40 मिनटसम्म म तमसँगै बस्लो रे देउडा साहित्यकार मित्र जो सुदूरपश्चिमका नाउँ चलेका देउडा साहित्यकार मित्र छन्, तन हुक्का चिलिमका माध्यम बठै सुदूरपश्चिमका लाखौं श्रोतासम्म आफ्नो विचार, आफ्नो कोसेली गीतका माध्यम बठै पुर्याउनाहन्। तनै रचना आज लगै सुणाउला, सँगै बसिबर साथ दिया मात्रै। महादेवराज भट्टजीले प्राणीनाथ भणबर आफ्नो नाउँका पसबाट जोडिराइछ। शिखर नगरपालिका 7 लाटामाण्डौ गिल्ला दानको डोटीको जरमथलो मद्रास भारत बठे चौकीका गीत भणबर एक भाग उइ दिन सुणाइथ्यो, एक भाग आजको कार्यक्रमकीलाई भणबर राखिराइछ। लेखिराइछ उनले, ताहै बिदा बारी भया नङर दमे पुग्या, यैतिर उइतिर तक्या काँ जाउँ भणी सोच्या। डिठपडी पस्याका गर्खा तलकोटको सेरो, लाग्यौ म देमाण्यो बाटा दिपाइल जाउँ त फेरो। इत्तिसम्म उइ दिन सुणाइथ्या। आज नुवाकोट दुग्रोला माथि कुजेडा बजार, रोडै रोल एक्लै हिट्टो हतार हतार। बीच स्याउले कान्या गडा, पाल्याको रानीवन, न्याउला कोइला वाइँ बोलना बिरङ्गी भ्योमन। देइमाण्यौ पाटन जसो दङदङ बोल्न्या थली, मलतिर महादेव थान आइजा घुमुकली। पस्से गर्खाइ ठुलोइ धेक्दो किमडीको खोलो, धैजान्छु हेरिहालौ माण्या नजिक कसो होलो। पुराइ डोटी नजर रिटाइ काट्याल्या सौरेली, ल्वारे गडो गताडीमी पुगिगे गौरेली। देइमाण्यौ देवीलाई पुजे गतडेकी पाती, दाइन भेइ परमेश्वर भण्या हात राखी छाती। एकजनी झाल्लर धेक्या सोध्याल्या काँखी है, पाली पिड लामी खाली डिट लाया ताँखी है। मथि ठुलो डाले लेग तलि गाउँ भुवा, सँगै भे लड्केर हिँड्थे कठै मेरी सुवा। नै सुवाले फर्की तक्यो नै त मुख बोली, पछेरी गाउँका बीचै बीच उँदो लाग्या ओली। गैरी गाउँ डाँडा गाउँ हिन्ने काँडा पुगे, हिट्टा हिट्टा पटाइ भइगई आँत परान सुके। सगुन फलफूल लैग्या आजभोलको नासो, ताइँ भयो सौरासी घर तै दिनको बासो। भौतै वर्षै गौण्या भिट स्वागत भया खुबै, प्रभातै देमाण्यौ हिटे ज्वाइँ जेठान दुबै। देमाण्यौ मित्रका होटल आब खानु खान्या, ताइँबाट है साइत अर्या गिरी चौका जान्या। देमाण्यौ है स्याउल्या फर्क्या काँडी जान्या बाटा, पारी ऐली वारी बन हिटे काँठाइ काँठा। कतनीको काँडीको गाउँ स्कुल धारमी, कति छ हिटनु लेख्या यै कर्महारमी। झुणो आगर आड धेके तै स्कुल बाटी, पुगिग्या आडका गाउँमी थोक्काइ गुणो काटी। टुप्पा घर मेर दिदीको नर्सरी लायाका, सोधिहाल्यो ससुराले भोका कि खायाका। देमाण्यौका होटलमी भर्खरै खाया हौँ, पारी चौकी गिरी चौका जानाखी आया हौँ। घरखी पुग्याका पाहुना चाहा त खाइजाय, भन्न लाग्या ससुरालै वाँपछि जाइजाय। चाहा खाया पानी पिय फलफूल पन टन्न, बेरहु न्याइ हो गैजानछु मु लागिग्या भन्न। बिदा मागी ताँख्यै हिटे जोडी दुयै हात, उइ पन पढको बाटो पढ्न्याइ बहो रात। गाउनो है ओरालो लाग्या छुट्टिया आड है, साइली गाड अन्ठान पढ डिठ पढी भाड है। तसा पढ लोटी मरे हाल्लोइन पाउन्या डाड, आड है लोटी भाड भन्ना भाड है लोटी गाड। दुख दुख गाडा पुग्या अन्ठान रैछ बाटो, वारी है अन्ठान पारी ठाड्लोइ रैछ काँठो। हरधोया साइली गाड बाउका टेर ताल, गाड है गिरिचौकासम्म बाटो रैछ काल। सुख दुख जसो तसो उग्ली पुगे गाउँखी, धन्य हो शिवका ठौर बलाइ मरु ठाउँकी। गिरिचौका है फर्की हेर्या वारी डिठ लाय, आगराका तल्ति रैनो झिगन ठान पाय, आगराका तल्ति रैनो झिगन ठान पाय। महादेवराज भट्टजीले लेखिराइथ्यो रचना। शिखर नगरपालिका 7, लाटामाण्डौ, गिल्ला दानको डोटी जरमथलो, भारत मद्रास बठे। बहुत बहुत धन्यवाद महादेवराज भट्टजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीले अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडेलधुरा बठे मर्न्याकी मुख है छुट्यो, बाँच्याकी भई उल्टी, मति सुधरी जा शीर्षक राखबर एक लेखिराइछ रचना। कैला केश धौला पल्ट्या, ऋतु उल्टा घुमी, समृद्धि त पोइला गैछ, रुन्ना छ हिउँचुली। गुराउँसी फुल्याको वन, रातो सिन्दुर ओढी, भयैन धरतीमा साम्य, काचा कल्जा फोड्डी। नै पढी जीवन अर्प्यो, गोली थापी छाती, भ्रष्ट छन् पुजिया देश, पतितले स्याबासी। पैतला फाट्याका पनि आस्थाकी लाममा, चेलो मरे खबर आउँथी चिट्ठीका खाममा। कुडी छाड्यो बुडी छाड्यो कालका पासा पडी, जैखीलाई बगायो रगत उनै छ लखडी। आउना त किक्किब आयो, कैखीलाई ब आयो, मालीले बागडोर पायो, सोझाले कन पायो। देश बदल्यो सहर खिलाई, गाउँ जसाका तसा, गाउँघर निसुन्न बनाई, सहर छन् मलपसा। आवाज चलौ झुपडीको, राज चलौ न्यायको, धुन बोनुन पखेरा पाखा, ग्वालाले गायाको। छाक्टरौ दिनभरि जो छन् काम पेलियाका, जेल पडुन अपराधी छाइल छेलियाका। नचुन्या घरको छानो, तिस पिउन्या पानी, रोग लाग्या दबाईकी बुटी, सुखी जिन्दगानी। बैराग लाग्या सुण्या गीत, वर्ष्या पानी ओत, बालबच्चाकी पाठशाला, लेख्दाकी सिलोट। हेप्द चेप्द बन्द बनाउ, जातपातका नाउँमा, चोर डकैती बन्द पडाउ, उना कुना गाउँमा। नभयालाई सहयोग, हुन्याले अर्दिन्या, सबकी थात सबकी बात, सब मिली भर्दिन्या। इत्ति हो चाहिएको कुरा, राज्य बठै नीति, गणी रैथी थिति भन्दा सबतिर बिथिति। बन्दुक उठ्या आन्दोलन कालखण्डमा भया, विधान फेर्यो संरचना भोका भोकाइ रया। कोइ हिन्दू कोइ बुद्ध छन्, कोइ इसाई बाला, धर्मकी राजनीति अद्दा कुकर्मीका फाला। होस फिरौ रिटने कुर्सी बेला बखतैमा, शान्त होली हेर्या दुनियाँ बग्या रगतैमा, शान्त होली हेर्या दुनियाँ बग्या रगतैमा। मर्नेकी मुखै छुट्यो, बाँच्याकी भए उल्टी, मति सुधरी जा। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 3 पत्रोडा डडेलधुरा बठे। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउजीलाई हुक्का चिलिमलाई खुबै निको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। नजाण्या सजी हुनो वन पाखा न्याउले बासले। हैरान खोजा खोजा ए मेरे प्यारे सम्राई लागली। लगनका कपडा किन्नाइ वन पाखा न्याउले बासली। भुवनेश्वरी रोजा ए मेरे प्यारे सम्राई लागली। साडी निके भुवनेश्वरी वन पाखा न्याउले बासली। स्वदेशी विदेशी ए मेरे प्यारे सम्राई लागली। पैसा सस्ती हेद्दा राम्रे वन पाखा न्याउले बासली। आहा कसी कसी ए मेरे प्यारे सम्राई लागली। तमरा घर ब्या लगन हुन्ना छन् भण्या सुट साडी किन्नैकिलाई भुवनेश्वरीमी गया। यो व्यापारिक बढुवाइ पिछ्यारी एक रचना सुणाउनाउ तमलाई। बालापनकी याद आउनी छ झलझली झलझली शीर्षक राखिबर पशुपति पाण्डेजीले पाटन 2 मजेघर बैतडी बठे लेखिराइछ रचना। नानी छना बसन्थ्यौं इजु मायालु काखमा, उन दिन सम्झ्याका बेला आँसु छन् आँखामा। सबैजना मैलाई उइल भौतै मन पडाउँथ्या, मेरा बुढा बज्या मैलाई पिठीमा चढाउँथ्या। कति खाया काफल सिम्ता, कति खाया मेल, छुट्यो कठै बालकालको धुली माटी खेल। बज्याले इथुथ गया पछपछा लागन्थ्यौं, सिन्नो धेकाइ डरायाले सोडाइनी भागन्थ्यौं। कति खेल्या गोट्टा ठेणी एकखुट्यालै खेल, गोला झाइ बस्याका झल्का घुइला रुख सेल। इजबा बाले काखिन लाया कला हाली रुन्थ्यौं, निको नौलो पकायाले भौतै खुसी हुन्थ्यौं। प्याजका गडामा हाल्लाइ छार पनि चालन्थ्या, मिलटिपी कन्नमा तली खुट्टामा हालन्थ्या। नाइ भुल्यौं खेलेकी खोली, नाइ भुल्यौं फगला, तिमुली अचार खान्या चैतका छगला। चौडा चौडा ढुवामाथि ऐसले बसन्थ्या, उनै दिनका झल्का आउना जन दिन हाँसन्थ्या। ऐल स्वाद उसो नाइथि, उइल मिठा खाजा, सिगाना सोडन्या दिनका झल्का झनै ताजा। दुई चुल्टी बाटन्थि इज्या लाएर रिबन, फेरि फर्की आउन्या कि त उइलको जीवन। कोइराल फुलन्या मैना हजारी फुल्लैन, बालापनका उसा दिन भुल्याले भुल्लैन, बालापनका उसा दिन भुल्याले भुल्लैन। पशुपति पाण्डेजीले पाटन 2 मझेघर बैतडी बठै बालापनकी याद आउनी छ झलझली झलझली शीर्षक राखिबर आफ्नो नाना छैयाको बालोपन सम्झिबर हुक्का चिलिमलाई रचना लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद पशुपति पाण्डेजीलाई, हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीले फागुनको महिमा शीर्षक राखबर एक रचना लेखिराइछ। बेदकोट नगरपालिका 7 सुडाभुडा नयाँटोल कञ्चनपुर अच्याल मालबसान मौजौ पुर्चुणी गाउँ, पुर्चुणी नगरपालिका 2 जरसौ कफलकोट हाट पुर्चुणी बैतडीको जरमथलो। मकर है कुम्भ राशिमाइ सूर्य सरी आया, बोटबटेला पशुपन्छी मान्स खुसी भया। लागिग्यो फागुनको मैना, ऋतु मौनाइ गया, फाग मौरी खुली गया, फूल रसाइ गया। न त ठन्डी न त गरम, मन शान्ति फागुन, दिना दिन मैनाभरि ब्यावर्त लगुन। महादेवको जनम मैना, कृष्णजीकी होरी, शिव मन्दिर ठौर ठौर आजा पूजा होली। कृष्ण पक्ष चतुर्दशी शिवजीको पूजा, तैपैतिर होरी पक्ष होरी खेल्न मोजा। वनजंगल लाली गुराउँस, गाडा खेत प्याउली, फुलफुली झकमक्क हुना गौना कोइली न्याउली। न्याउलीका झुराउना सुन्नु कोइलीको स्वर, कन्ज्याइ हुन्छ मन खुसी, कन्ज्याइ हुन्छ बोर। लागुन्छ मलुरो घाम, सिरसिर्या बतास, शरीर फुर्तिलो हुन्छ, मन हुन्छ उदास। बुराँस फागुनै फुल्दा बनै रत्तीपट्ट, फागुनै होरीको पर्व रंग छरुबट्ट। भस्वा भुवा खेलिराख्दा कै कसै जिल्लामा, भस्वा भुवा खासै अरी बझाङ बाजुरामा। शिव मन्दिर कति पछन् उति पूजा मेला, नाना ठुला रौतियाका मेला लाग्न्या बेला। पशुलै फुतुर्का मात्दा पन्छी रमाइरना, गरिबलै खुसी हुना घाम घमाइरना। रुखलै पालुरी आउनो टुसा टुसाइरना, फुलफुली पेलम पुरा मौरी भन्किरना। फागुनै हो लिखु पेल्लु गुडभेल्ली भक्काउनु, तातो गुड लौखा भणी आफन्त खोयाउनु। राष्ट्रव्यापी प्रजातन्त्र दिवस फागुन 7, नेपालीको भाग्योदय इतिहासको बात। न उपियाँ न उडुस न माखा मच्छर, नाइ हुने स्यापकी डर काँसिया के छ र। न त किडा न किर्मुला न जुका न बिच्छी, सफा छ फागुन मैना कोइ नभन्दा छिछि। फागुनमा ब्या अर्या कन्या सौभाग्यकी पुली, जो चेली सौभाग्य होली मान सम्मानकी ठुली। न त डर गाडगंगाकी न खोला पैराकी, फागुन मैना यात्रा गर्नु खुब निको होला कि। न त ठन्डी न त गर्मी हिट्टाकी बाहाड, माल निकोइ भावर निकोइ झिक निको पहाड। धरती साफ सर्क साफ ऋतु मौसम साफ, केइमा नाइथि फागुन कम्ती कति लेखुँ बात। धन्य हो फागुनका मैना, धन्य छ गरिमा, जान्या बुझ्या सबै लेख्या फागुनको महिमा, जाण्या बुझ्या सबै लेख्या फागुनको महिमा। फागुनको महिमा शीर्षक राखिबर वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीको रचना थ्यो। बेदकोट नगरपालिका 7, सुडाभुडा नयाँ टोल कञ्चनपुर बठे। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीलाई, हुक्का चिलिमलाई आफ्नो फागुनका महिनाको बखान अरिबर रचना पठाइदिया हुनाले। हिरा जोशी भट्टजीको रचना छ, उल्टाखाम 2 जरमथलो, गोब्रैया 15 कञ्चनपुर बसाइ अच्यालको, संगीतको महत्व शीर्षक राखिबर रचना लेखिराइछ। सुखदुःखमा साथ दिन्या गीत संगीत ध्वनि, निकनिका गीत मात्र हमले सुण्नु छानी छानी। गीत बनाउन्या बनाइदिन्छ रुप्या कमाउनाकी, साहित्य लै लेख्दा छन् किताब छपाउनाकी। कोइ गीत विषालु हुन्या, कोइ गीत हितैषी, सुण्या अन्सारको विचार मनमा उदासी। गीतका शब्द अन्सार संकल्प चलन्छ, मनमा उइ दृश्य आउँछ, कुविचार चलन्छ। आत्माकी खुसी रे शान्ति, अश्लील गीत हराउना, आफूलाई सरिल सम्झी मन पतित बनाउना। फिलिमका अरद्दी गीत समाजै बिगाड्डा, कलाको दुरुपयोग गरी रुप्या पुलो बाद्दा। तबै हो निका गीत सुन्नु बुद्धिको भोजन, सकारात्मक प्रभाव आसौ हौ मनोरञ्जन। सकारात्मक धार्मिक रे आध्यात्मिक गीत सुन्या गर्या बटी हमरा बुद्धि आउँछे चेत। सुख शान्त परोपकार दया सद्भावना भयाको समाज निर्माण होइझाउछ चाहना। गट्टा गीत सुण्याबटी हाइपोथेलेमस ग्रन्थि इसो रसायन निकालन्छ, मुन्डो झान्छ चड्की। कोठो खुस्याझो भुट्याट मान्या मनमा अशान्ति, बासी घटना ताजा हुन्छ दिमागमा क्रान्ति। यदि सकारात्मक गीत सुणिराख्यो भण्या मन शीतल मन शान्त प्रफुल्लित छ गुण्या। संगीत हो शक्तिशाली, प्रकृति बदलन्छ, जनावर बिरुवामाइ लै असर पडन्छ। कृष्णकी बाँसुरी धुनले गाई दौडी आउन्या, बर्खाको रिमझिम संगीत मयूर नाचन्या। शंख ध्वनि ओम शान्ति, मन्दिरकी घण्टी, ईश्वरीय शक्ति दिन्छ वातावरण शान्ति। मुख लै हो संगीतको माध्यम, मिठी बोली बोल, सद्दीले थोक्कोइ रे स्विचबट मनका कुरा खोल। देवी देउतानका हात लै हुनान वाद्ययन्त्र, नारदका हात खड्ताल उइ अन्सार मन्त्र। कृष्ण हात बाँसुली थी सरस्वतीका वीणा, न्याराइका स्वभाव रनान माल पहाड डाँडा। सतीयुगमाइ प्राकृतिक संगीत कलकल झरना, चडानोकी मिठी बोली रुखापात हल्लाना। वर्षाकी रिमझिम आवाज सुरिला स्वरमा, पंख फिजाई मयूर नाच्दो भाव विभोरमा। संगीतको प्रत्यक्ष असर पड्डो तनमनमा, सकारात्मक संगीत पुगोस् सपै जनजनमा, सकारात्मक संगीत पुगोस् सपै जनजनमा। संगीतको महत्व शीर्षक राखबर हिरा जोशी भट्टजीको रचना थ्यो, उल्टाखाम 2, कञ्चनपुर जरमथलो, गोब्रैया 15 कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद हिरा जोशी भट्टजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। कम्तीमी 12 गीत रे तानतुनबर जति लेख्या लगै, गीत लेखबर तम लगै हुक्का चिलिममी सहभागिता जनाइ सकन्छ आफ्नो रचना पठाइबर। मदन सिंह मणैजीले आलिताल गाउँपालिका 3 तुंगा डडेलधुराको जरमथलो, बेदकोट 3 दैजी चौरी कञ्चनपुरमी अच्याल बसान रे पहाड लै उसाइ रैछन् मदेशैका जसा शीर्षक राखबर एक रचना लेखिराइछ। गाईका दुःख धेकिन लाग्या कलेजी फाटन्या, दुध दिन्ज्या खोलो खान्थ्या ऐल धुल चाटन्या। मदेश गाडीले मद्दा पहाड पासाले, खेततिर जानुइ पड्यो पेटका आशाले। यैपाली पहाड गया यो पनि था भयो, रुखमुणी बाध्यर जाना यो भौतै पाप भयो। बरु जंगल धपाइदिनु, क्याकि तम बाँदन छौ, जुनीभरको पाप सबै मुन्डामी लादन छौ। नै त सक्द्या तोडी फुकी प्लास्टिककी रसी, भोकाइ तिसाइ मद्दु पड्यो रुखा ठेक बसी। पाली दोइ खायाकी गाईलाई रुखमी बाँदन्ज्या, पछा है ढुङ्गा हान्ना गाई गोरु भागन्ज्या। नै त खाना नै त पानी, मदेशकी जाडी, जब सुग्यो दुध पानी दियो रोड छाडी। काइँधे किना काँडा तारले भितर थुन्याका, कोइ आश अगाडि बढी हृदय रुन्याका। समयले दुध दिनु, समयले थाग्नु, भगवानको लीला इसोइ गाईले दुःख खेप्नु। गाईका दुधका पिन्ना दिना, गाईकाइ गौत पिना, मुखले भन्ना गौमाता हो, इसा दुःख दिना। सामुदायिक वन बनायो, राष्ट्रिय वनलाई, नासुन लाग्यो राष्ट्र गाईको बुझायै मनलाई। पहाड त वन छनाइ, वाँ पनि इसाइ छन्, बादी दियो वन लैगी गाई गोरु तिसाइ छन्। दुध दिन्ज्या चुसी खाना, थाग्याले धपाउना, मर्या पछा स्वर्ग लोग यो कुरा था पाउना। गाईको पुछ त्यही चाइनो, बैतरणी तरन्ज्या, बाटो तम कसेरी पाला, यै जुनी मरन्ज्या। मतलबकी संसार रैछ, मतलबैकी दुनियाँ, कलेजी फाटेर आउँछ गाईका दुख सुनिया। गाईका दुध पोख्या मुइले हुक्का तेरी कोल, नेता उसाइ जनता उसाइ कैका खोलुँ पोल, नेता उसाइ जनता उसाइ कैकी खोलुँ पोल। मदन सिंह मणैजीले आलिताल गाउँपालिका 3 तुंगा डडेलधुराका मित्र, बेतकोट 3 चौरी दैजी कञ्चनपुर बठै पहाड लै उसाइ रैछन् मदेशैका जसा शीर्षक राखबर लेखिराइथ्यो रचना। बहुत बहुत धन्यवाद मदन सिंह मणैजीलाई, हुक्का चिलिमलाई खुबै निको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। सुन्दर दत्त भट्टजीको एक रचना लगै सुणाइहालौँ। शिवनाथ गाउँपालिका 4 कुङ्गे फाँटा बैतडी बठै आजिलै हम मान्सनकी उसी रैगै बानी शीर्षक राखबर एक रचना लेखिराइछ। टलक्क टलक्की चिलिम 8 बज्या लागि, ढोक गर्या ओम प्रकाशजी नमस्कार छ भागी। गाउँगाउँमा स्कुल खुल्या, घरघरमा पानी, आजि लगै हाम मान्सनकी उसी रैगै बानी। नै कभै अक्कल फिद्यै, नै गुण अक्कल, बस्या सराबकी भट्टी बिगाड्यो सक्कल। गाउँगाउँमै सराब भट्टी ल्याइ बस्याका छन्, पियो सराब हाली फटक घुँडा धस्याका छन्। इसा काम गद्द पस्या मानव होइबरे, परिवारलाई दुःख होइग्या बस्या छन् रोइबरे। दिनभरि सराब भट्टी बसा आउन्या घर, कन्ज्याब आउन्या हो भणी परिवारलाई डर। काँ गयो हो मानवकी अक्कल, कसो हुन हो मन, घर बेच्यो घरबार बेच्यो सक्यो सबै धन। इसै सराबका गद्दा नहुनी लै होइगई, पापका कुण्डामा पडी धरती माता रोइगई। धरती माता देउ पितर इजा बुवा यिन, यिनलाई दुःख दिया बटी सराप दिन्या हुन। कसैले त इजा बुवा अलग बनाइहाल्या, कसैले वृद्धाश्रम बुढा पुर्याइहाल्या। जैका जहाँ पानीका धारा उसै ठौर भद्या, जसो शिक्षा चेलान दियो उसोइ उन गद्या। कसै त अक्कल नाइथी, कसै त फाम नाइथी, इजाबा देउता हुन् भन्या कसै त फाम नाइथी। मनाइ त होस गद्दी पड्डी, काम गद्द निका, आफू तम जे गरन्थ्या चेलान जन सिका। नै ऐतिर नै पैतिर बीच मणि होइगई, बचपन दुध दिने इजा वृद्धाश्रम रोइगई, बचपन दुध दिने इजा वृद्धाश्रम रोइगई। सुन्दर दत्त भट्टजीको रचना थ्यो, आजि लै हम मान्सनकी उसी रैगै बानी शीर्षक राखबर शिवनाथ गाउँपालिका 4 कुङ्गे फाँटा बैतडी बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद सुन्दर दत्त भट्टजीलाई, खुबै सुन्दर रचना पठाई सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। देवेन्द्र प्रसाद चटौजीको एक रचना लगै सुणाइहालौँ इसै तार तार। भागेश्वर गाउँपालिका 4 एकथरा डडेलधुरा बठे तीन प्रश्न एक उत्तर शीर्षक राखबर उनले एक रचना लेखिराइछ। उनरो रचनालाई हमले भाव नमध्य अरिबर सम्पादित अरिराइछौँ। लेखिराइछ उनले, प्रश्न तीन उत्तर एकै दिया मैले आज, सुन्नाकी रहडै लाग्दी हुक्का चिलिम साँझ। अर्दियले अरेन भन्छ, दियले दियैन, उपकारलाई अपकार मान्या जस दिया लियैन। कोइ डेउडिया जान्ना छौ कि यैको उत्तर बता, केइ आजि सोधन्छु सुण हुक्का चिलिम तता। भित्र भित्रै पोली रन्या भया भरको बोली, अर्खा खोइरो खणी रन्या मन नदिन्या खोली। डर नमाणी बाचा अद्या ननिभाउन्या कति, भयैन भण्याको जसो काम लाग्यैन रति। अर्खाकी अनलो भन्छ आँखिन धेक्द्या आफ, नपाया मनमनै रुन्छ बिगाडन्छ खाप। आवाज आउँछ धेकिनो नै नभया सास नाइ, समाउ भण्या नसमाइन्या सुँगेले बास नाइ। साटौँ भण्या नसाटिन्या नै पाइन्या बाण्न, सुधी छाड्ड नपाइन्या नै पाइन्या हाण्न। छै सवाल रचना गर्या जवाफ पाउँलो भणी, मैले सोध्दु तम्ले भन्नु ओमजी दिन्ना पढी, मैले सोध्दु तम्ले भन्नु ओमजी दिन्ना पढी। तीन प्रश्न एक उत्तर भण्बर उनले सवाल सोधिराइथ्यो, तैको जवाफ तमसँग छ भने तम हुक्का चिलिमलाई पठाइदिया। बहुत बहुत धन्यवाद देवेन्द्र प्रसाद चटौजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। तमलाई लगै धन्यवाद छ, हुक्का चिलिमलाई तम लगै सँगै बसबर सुण्दिया बहुत बहुत धन्यवाद छ। कार्यक्रमको समय बिल्कुलै तुड्यामी पुग्या हुनाले बिदा बारी माग्या। भोल 8:05 मी भेट्लौ, ज्यासम्मैकिलाई नमस्कार।